लेट भेलै ओकरा खातिर माफी मांगबै। हजारीबाग से सीधा ही आए रहली हो तो बुझे रहा एकदम आँख कान तो देखे के पता चलत हतो। और पहला बात हमें कोई नेता नहीं लगियो, अपन छोटा सा परिचय बताए दियो। हम एगो शहीद के बेटा लगियो और अभियो हमारे घर जब पानी गिरे तो पानी छुएत रहो, यानी खातिर जान ले कि थोड़ी जे कहे हैं देखे हैं तो थोड़ी प्रेम हो, बाकी हमारे में कुछ ना हो। विनोद बाबू कल लोग पढ़ो और लड़ो तो हम पढ़ा लियो, बस ऐसे हो। हमें PhD कर रहा लियो, ये हमार खासियत तो बाकी हम तोहनी जैसा नहीं, बल्कि तोहनी से भी हमार तो पिताजी भी ना हो, हमार माँ अभी रांची में एडमिट हो, मतलब तोहनी से भी गरीब परिवार से हमें लगी, बस पढ़ल लिखल लगियो सेटे खातिर लोग सम्मान दे हो, इतिहास भूगोल कल्चर जाना हो से खातिर लोग मान दो, बाकी कुछ ना हो। बाकी तोहनी के प्रेम हो तो सेटे। तो सबसे पहले तो कहो कि ना कोई जिंदाबाद होगा, ना कोई मुर्दाबाद होगा, ना कोई जिंदाबाद होगा, ना कोई मुर्दाबाद होगा, जब जागेगी जनता खुद इनकलाब होगा। जय झारखंड, जय झारखंड। स्त्री के यहाँ से कई दिवस चाहिए। अरे ना ठीक है, जब हम बोलबो तो बीच में आना, हम तो नहीं समझेबो। अरे बिल्कुल दो जान नहीं तोहनी सोभिन के लड़ाई लगो, এটা एक व्यक्ति के लड़ाई नहीं लगो, कोई नेता नहीं लगो, कोई पार्टी के नहीं, ये लड़ाई माटी के लगो, सीधा बात जान ले। और हम तो बार बार कभी भी कोई इंटरव्यू में हमरा अगर पूछल जाए कि ईटा के लीडिंग क्या करो, देखिए हमरा बहुत न्यूज वाला कहत रहो कि ईटा के लीडिंग क्या करो, हमें एक लाइन कहत रही है, ये लड़ाई के नेतृत्व माय बहन सब कर रहा है। अब अच्छा एक बात बताओ काकी साहब, माए बहन जेठी साहब, कि हमें जब कहा है कि तोहनी नेतृत्व करे है तो जाने के चाहिए ना कि आखिर का है कि तोहनी के हमें आगू कहा कहा आयो। छोटा गरी जखन ककरो घरे गिदर भेवाले छोटो गिदर तो हमने की कहलिए कि हरवाहा भले की रोपनी कहल के ना, तनी बुझाई दे कि हरवाहा भले की रोपनी, हरवाहा माने बेटा छोवा, रोपनी माने बेटी छोवा, तो हरवाहा तो खत्म भई गेलो, खेते ट्रैक्टर दे गेलो, हरवाहा खत्म तो बेटा छोवा तो रोल अब नहीं रह गेलो, रोपनी आज भी जिंदा है। अब बुझला कि लड़ाई के आगू कहे तो हमनी के कहा बात बुझला ना कि लड़ाई टीम हमें बार बार कहा कहा कि हमनी बहन सब आगू है, हमर माय जेठी सब आगू है, हम बार बार कहा कहा है यह खातिर कि हरवाहा खत्म भई गेलो, ट्रैक्टर ढुक गेलो, रोपनी आज भी जिंदा हो। तो लड़ाई टीम तो निकला तैयार है, ये लड़ाई टीम महिला सब के लगो, काकी सब जेठी सब तोहनी के लगो, तोहनी आगू रहबे पीछू हमनी रहबो, ठीक है। एक बात आज बहुत साजिश के साथ, बड़ी साजिश के साथ झारखंड के जो पहचान लगे, झारखंड के जो भाषा लगे, झारखंड के जो संस्कृति लगे, उठा के मेटाए के प्रयास चल रहा है। समझा है तो और खातिर विनोद बाबू कहल है वो कभी नहीं, जबकि एकर से पहले हमने जितना भी महापुरुष हलै अपने तीर धनुष से बात कर ललै, लेकिन विनोद बाबू देखलै कि कुछ ना कुछ छूटी गेला है। तीर धनुष से तो लड़लिए, टांगला भगवा फरसा सब निकाल देलिए, लेकिन कुछ ना कुछ छूटी गेला है। और खातिर विनोद बाबू कहला पढ़ो और लड़ो, पढ़ ले पहले तो यह तो भेलो। अब समझे तो कि कहाँ हाक माराई रहलो, सब यहाँ स्टूडेंट हैं, अभी जितना वैकेंसी है। एक बात देख, हेमंत सोरेन के जो सरकार हले अभी तक 2 साल चुपचाप हले, अभी तक समझिया ये बात की समझिया, अभी तक ही 2 साल चुपचाप हले, कोई वैकेंसी नहीं दिला ना पुलिस के, ना क्लर्क के, ना सिपाही के, ना टीचर के, कोई वैकेंसी नहीं दे हले। देखलै जैसी देखलै कि झारखंड के जितना पढ़े वाला गिदर अखनी तो सड़क में आंदोलन कर रहा है, तो एकर मतलब ई वैकेंसी ककर खातिर है, तोहनी तय कर, हमें की ले तय करबो, तोहनी तय कर ई वैकेंसी ककर लगे, सब बहरिया खातिर लगे। आर एगो चालाकी देख, जब पेपर निकलो हो ना, पेपर में लिखल हो कि नौकरी डी झारखंडी खातिर लागो, पेपर के जो इश्तहार आओ जनता हमनी एडवर्टाइज के हैं, विज्ञापन के हैं, उटा में सीधा लिखा हो कि नौकरी डी झारखंडी खातिर हो, लेकिन जैसी ऑनलाइन करे जीवे सबके रास्ता खुलल हो। बहुत ही टेक्निकल इशू हो, इगला बुझे बे। अब कहबे आरो षड्यंत्र, अभी विनोद बाबू के नाम से यूनिवर्सिटी बनलै धनबाद और बोकारो खातिर दुइयो मिलाई के विनोद बिहारी महतो विश्वविद्यालय धनबाद। एकर में आज लगभग जब से बनल है तब से लोग मांग कर है कि यहाँ विनोद बाबू के मायक भाषा लगले कुड़माली पढ़ाओ, मांग कर है। बलियापुर से किधर पैदल चली के धनबाद आओ है, धरना दे है कि तो कुड़माली पढ़ाओ, तो संथाली पढ़ाओ, तो खोटा पढ़ाओ, बार बार अपनी मांग कर है, लेकिन अभी तक मांग पूरा नहीं भेलै। अब हियो एगो साजिश देखिया, पटमदा जमशेदपुर में एगो कॉलेज है, पटमदा जमशेदपुर में एगो कॉलेज है जहाँ मैथिली पढ़े वाला स्टूडेंट मात्र 8 गो है। कई गो है? मात्र 8 गो, गण के 1 2 3 4 5 6 7 8 गो, मात्र 8 गो स्टूडेंट है मैथिली पढ़े वाला। मैथिली माने की बहरिया, जैसन भोजपुरी मगही तैसन मैथिली माने भी बहरिया। मात्र 8 गो स्टूडेंट है मैथिली पढ़े वाला, लेकिन ओकरा विभाग 4 साल में 4 करोड़ 37 लाख टका खर्चा करल है। सोचे बे तो 4 करोड़ 37 लाख टका खर्चा करल है मात्र 4 साल में। कई गो? मात्र 8 स्टूडेंट, मात्र 8 गो है। और हमने किया जन दिन कुल मालिक पढ़ाए बताए 10,000 स्टूडेंट है, 10,000 स्टूडेंट बताए। तो एकनी कहीं ना कहीं बहुत साजिश के साथ, बहुत ही षड्यंत्र के साथ झारखंड के पहचान लगो उठी मेटाई के प्रयास कर रहा है। एक बार जन दिन यहाँ झारखंडी भाषा में पढ़ाई लिखाई भेतै तो पहले नौकरी में दावा क्या करते, झारखंडी के लोग करते, तो इटा एक साजिश हो। आज इटा एकनी के बहुत बड़ा साजिश हो झारखंडी के बैकफुट में भेजे खातिर। इटा बुझे बे तो आ टेक्निकल चीज भी धरे तो सिर्फ हुड़मुट वाला लड़ाई नहीं लगे। इटा हमनी के स्टूडेंट रो, चाहे महिला रो, चाहे पुरुष वर्ग रो, चाहे अधिवक्ता रो, चाहे अगर अधिकारी भी है ना, सबके लड़ाई लगे। एक शोभीन देखा है कहीं ना कहीं सबके हक अधिकार छीनल जाए। आज इतना सुंदर हमार झारखंड, इतना सुंदर हमार जमीन, लेकिन आज धीरे धीरे कंपनी के माध्यम से लोग ढका डाला है। एक बात बतवा, केवल हमने खून नहीं बहा लिए झारखंड के बनाए खातिर, केवल खूने नहीं बहा लिए, कभी शक्ति दा कभी निर्मल दा, हमने पसीना भी बहा लिए। ऐसी आज ना है। अब कहबा कि पसीना कखन बहा लिए तो एगो उदाहरण देबो, खासकर तोनी सुनल बा छोटा घरी कभी कहल हो क्यों नानी में दादी में जेठी गिलाए कि कमैना कारा करे गेल ना की सुनल हा? तो कारा माने की, कारा माने की हमरा नानी 3-4 बार हमें रोदे रोदे क्रिकेट खेले गेलिए, हमरा 3 बार गार दिले, कारा करे गेल ना। हम कहली नानी ठीक है गार तो दिले दिले, बुझाओ कारा माने की। तो हमार नानी हूं नहीं क्या पारले, हमार नानी के ससुर जिंदा हलै, वो बुढ़वा में कहले कि आज से 100 साल 150 साल पहले हमनी के जब पुरखा लगले अखनी घारे कुलुक लगाई के, घारे कुलुक लगाई के अपन घारे से काड़ा रहा, काड़ा गिला के लई के जाय के टाँटी में, जान टाँटी में घास ना उगो हलै, सैटा के काटी काटी अपन पसीना भाई के जोते के नियर बनाले, सैटा के काढ़ा कहल गेलै। हां कि नहीं? तो काढ़ा पसीना बहा लिए तब आज झारखंड की। अरे एकरी नजर गलत है। एगो कहावत हले ना कि जहां जहां तक पानी के स्रोत, जहां जहां तक पानी के स्रोत, तहां तक हमरा के जोत। बाप दादाएं हमार पुरखाएं ज्योति रखल है तबे आज ई जमीन टी सुंदर है। ऐसी है कि तो आज सीधा संदेश एटे रहतो। आज अगर नहीं लड़ला तो आने वाला दिन हमनी की स्थिति बहुत मुश्किल हो जितो। आज बहुत जाने कहले कि 2004 में तोनी विरोध काहे नहीं कर ले, 2009 में काहे नहीं कर ले, 14 में काहे नहीं कर ले, आज 21-22 में काहे कर ले। हम कहलिए एगो नियम भेवा है, 2000 के आसपास हमनी मायक कोराए हलिए, चले ले सीख लिए, घासरे ले सीख लिए, बजके ले सीख लिए, 21 बच्चर माने आज जुआन भेलिए। तो बात तो आजे करबै ना, बात तो आजे करबै ना। तो एटे अखनी पेटे दर्द भए लागल है। आर एक बात, ई लड़ाई में की सोचे कि हमनी बिहारी और बंगाली यूपी के लड़ाई है? जी नहीं, बिहार के लड़का हमार साथ दे रहल है। देख जे मानुस लागो, जे अपन अपन खाए तो वो कभी भी हमनी विरोध नहीं करते। हमनी विरोध क्या कर हो, जे अपनो खाए तो और सर्व लोगन के चोराए के खाए तो अखनी पेटे दर्द भए रहल है। हमार मोबाइल टी हमारे एगो बिहारी दोस्त है, हमारे एगो बिहारी दोस्त है, कहबे त मोबाइल टी देखाई देबो, उ हमरा जयप्रकाश नारायण की किताब गिफ्ट करल है हमारे एड्रेस में। अब जयप्रकाश नारायण कितना बड़ा हस्ती है सभी जाना है, उ हमरा जयप्रकाश नारायण की किताब गिफ्ट करले बिहारी दोस्त में और कहले तो किताब की पढ़ और आरो शक्ति मिलती। बिहारी दोस्त लगे एगो हाईकोर्ट के जज में फोन करले, इनडायरेक्ट, हमरा डायरेक्ट नहीं करले, हमें झूठ नहीं कहबो, इनडायरेक्ट रूप से हमरा मैसेज देले कि सही बात हो बाबू, हिंदी भाषा में कहले कि तोहर लड़ाई में हमनियो साथी हो। तो कहले काहे सर? ने तोय जखन झारखंडी मने की झार मने जंगल, तो तोहनी जंगल बने रहे वाला लोग लगला, तखन यहाँ बिहार में नालंदा विश्वविद्यालय है, तखन यहाँ विक्रमशिला विश्वविद्यालय हलै, तो तोर लोग गिला ई लोग गिला से बराबरी नहीं करे पाते। तो तोहनी के लड़ाई बिल्कुल वाजिब हो, तोहनी के लड़ाई एकदम जायज हो। अगर तोहनी के मिलाए देलो मैथिली वाला गिला संगे तो एखनी के दबदबा हो बाबू, एखनी के अधिकारी ऊपरे ऊपरे हो, तोहनी के सटे नहीं देतो। इटा एगो बिहारी जज में हाईकोर्ट के जज लगे, उ हमरा इनडायरेक्ट मैसेज कर रहा है। एगो पंजाबी में किसान आंदोलन के एगो हरियाणा पंजाबी फोन करले, वो कहले कि तोर एक एक बात हमरा अपन हिंदी में कहले, थोड़ा सा पंजाबी में लगे कि तुम्हारा एक एक बात हमको भाता है। हम कहले कैसे सरदार जी? जब तुम बोलता है ना कि अगर पूरा इंडिया एक ये होता, पूरा इंडिया कश्मीर से कन्याकुमारी, अरुणाचल प्रदेश से गुजरात, यदि पूरा इंडिया एक होता और पुलिस का वैकेंसी निकलता तो नौकरी किसका होता? पंजाबी का। पंजाबी से पार्सल है कि झारखंड के लोग गिला? अगर गोटे इंडिया एक रहतल है तो नौकरी टी ककर भेटल है? पंजाबी के। ओकर में वारो आगू कह रहल है कि यदि पंजाबे पुलिस टा असम चली जातल है तो असम में विधि व्यवस्था संभलाए पड़ते। पंजाबी पुलिस टा यदि असम चली जाता है तो पड़ते नहीं पड़ते। तो सैनियर सब राज्य के भिन्न भिन्न पहचान है। बिहार बिहारी खातिर है, महाराष्ट्र मराठी खातिर है, गुजरात गुजराती खातिर है, तो झारखंड सबके झारखंड सबके हेबे चाहिए कि नहीं ना? काहे बताई इटा अन्याय है ना? ना है। कहावत हलै ना, एगो कहावत हलै खास खास ठीक आके सब बुझबथिन कि लेलवा के बहू सबके भोजी, लेलवा के बहू सबके भोजी। तो सही हाल झारखंड के, लेलवा रो चाहे सियान रो, उ जकर भोजी लगाए तकरे भोजी रहते, झारखंड जकर लगाए ओकरे रहते, सबके बाप के नहीं रहते। इलाज मरल नहीं चाहिए। और हमें बार बार कहा है कि भाषा की लगे, भाषा को खोच लगे, भाषा की लगे खोच लगे, लड़ाई कथी बताए 1938 की खतियान। अच्छा एक बात बताओ, बहरिया टाइम और झारखंडी में कोनो तो फर्क है चाहिए ना भाई? की फर्क है? वोटर कार्ड की, वोटर कार्ड फर्क है की? अरे ओकरो हो, ओकर दो हो, आधार कार्ड की ओकरो हो, राशन कार्ड ओकर चार जनक चार गो हो, तो फर्क की है? खतियान। बापे के, दादा के, काका के, जेठा के, परदादा के खतियान एहटे झारखंडी के पहचान। अरे एहटे लड़ाई लगाए कि एकरे आधार पे तोरा तय करे है, तो एकरे आधार पे तोरा तय करे है तो कि झारखंडी के लगे, एने तो अन्याय लगो। और हाईकोर्ट भी डिसीजन है ये तो दू राज्य में नहीं रह सकल है। अब यहाँ देखो महोदा के घटना बताई रही, भैवा में दरोगा बनलो महोदा के नाम से कि हमें महोदा घाट लगो, और बहनिया बन हो जाए कि बिहार जमुई से, कि अन्याय लगे ना नहीं लगे? तो हटे तो लड़ाई लगे। हमें ककरो छीने नहीं गेला हो, ककरो हमें भगाए नहीं गेला हो, तो हमार अधिकार छीनबे तो हमें कहबो, हमें चुप नहीं रहबो, ताकि हमार बापे, हमार दादा, हमार पुरखा, हमार वीर में झारखंड सजाए के गेला। आज एखनी को तो भाईचारा के बात कतो ना, तो जमदिन धनबाद के विधानसभा से राज सिन्हा के जगह कोई माटी के बेटा जीतता है, से दिन मनबे भाईचारा के बात, मनबे से दिन? तो ये लड़ाई मूलतः खतियान आधारित नियोजन नीति, खतियान आधारित स्थान नीति के लगो। आज चूंकि 21 बच्चर के झारखंड लगो, अगर आज नहीं लड़े पड़ला तो आने वाला पीढ़ी लड़े नहीं लड़े, ताकि तोरा तरीका पूरा तो इंटेलेक्चुअली देख ले, तो टेक्निकली देख ले, हर जगह से तोरा कमजोर करे के प्रयास चल रहा, हर जगह से तोरा कमजोर करे के प्रयास चल रहा, हर जगह तोरा टारगेट कर रहा हो, तोर भाषा के कभी खत्म कर रहा हो, तोर जो पहचान लगो धीरे धीरे खत्म भय रहा हो। तो आज विशेष कर हमारे बार बार कहबे कि my बहन जेठी काकी तोहनिक जिम्मा रहलो। और एक बार हमनिक भाषा, हमनिक संस्कृति कितना सुंदर है, कभी देखा कितना सुंदर है, बहुत सुंदर संस्कृति है हमनी के पुरखा जो पढ़ल लिखल नहीं हला से अखनी विज्ञान के चुनौती दे हले, कभी स्कूल नहीं गेल हले, लेकिन अपनी कहल बात आज भी विज्ञान नहीं टाले पा रहा है। अब कहबे कैसे? देखो कहावत है ना, आमे पान तेतरी टान। जन बच्चर आम भेतो पानी गिरतो, जन बच्चर तेतर भेतो पानी नहीं गिरतो। तू लोग गेला स्कूल कॉलेज नहीं गेला थे, जन लोग गेले कहल है ना हमें बांध तेतरी टन, वो लोग गेला स्कूल कॉलेज नहीं गेला थे। कितना सुंदर हमनी के कल्चर। इंग्लिश में कहता है it rains, Hindi में कहते हैं बारिश होती है, और हमनी कहबै आज अंधरा ढुकलै, आज हथिया ढुकलै, आज पूर्वहा ढुकलै, आज पछिमा ढुकलै। कितना सुंदर बखान है वो। लोके कहते हैं हल जोत रहे हैं, हमनी कहबै आज फारनी भेलै, सवरनी भेलै, जाबर भेलै, तबे कादो भेलै। इतना सुंदर चीज हमनी बखान, हमनी भाषा में इतना खूबसूरती है। ओकर बाद हमनी अपन भाषा संस्कृति भुलाई रहला। तो इटा जिम्मा तोनी के, और वहाँ खत्म, रोपनी जिंदा हो, जिम्मा तोनी के। तो हमनी के संस्कृति एक खूबसूरत संस्कृति रहल है, लेकिन हमने की करला कि बाप के बाप कहे में दिक्कत हो, परदेसिया के काका कह रहा है। एक बात बताओ ना, हमरा को लोग क्वार्टर रहथिन, रहथिन ना नहीं रहथिन? हमनी के लोग कते क्वार्टर रहला, अखनी क्वार्टर के लोग देख के अपन अखनी के संस्कृति, अखनी के परब घाट ढुका देलथुन गांव। तो हमनी के दाम भेलो कर्मा जितिया टुसु सिखबे के भेलो? नहीं पारला ना, नहीं पारला ना। तो कितना भोला भोला लोग लगा, यह भोला भोला के चलती हमनी के नुकसान हो रहा है। कहल गेलै ना कि सीधे पेड़ काटे जाते हैं, जे बांस टी सीधा रहे ना लोग के अटे काटे। तो झारखंडी के लोग हमने बहुत सीधा लोग लगता, इटा तो माना। और एक बात, भारत के संविधान जब भी पढ़बा, सब राज्य के अपन अपन आइडेंटिटी है, सब राज्य के अपन अपन पहचान है। उदाहरण खातिर भारतीय संविधान अनुच्छेद 371 A B C D E F G H, H तक है, जकर में सबसे पहला आर्टिकल में है नागालैंड, और कि नागालैंड सिर्फ नागाओं का होगा, नागालैंड सिर्फ नागाओं का होगा। वहां यदि संसद में कोई कानून बनाए तो संसद में यानी जकर में प्रधानमंत्री बैठो हो, वो भी यदि कोई कानून बनाए तो विधानसभा के पूछ लेतो कि हम बनेबो कि नहीं बनेबो। अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश वहां क्यों बाहरी जमीन नहीं ले सकल है, और एखनी कहो तो झारखंड, माने झारखंड के भी ले सकल है, के भी लूट सकल है, झारखंड के कोई ठीक ठिकाना नहीं। तो यह लड़ाई की लगाए झारखंड शुद्ध रूप से झारखंडी खातिर बनल है, आज नहीं लड़ रहा नुकसान होता। धीरे धीरे झारखंड के लोग माटी में बहुत गर्व कर रहा थे कि नहीं कुछ हुए तो बाप दादा के माटी टी है, कर रहा थे ना। खेती करबै तो माटियों तो तरह तरह कंपनी के नाम से छीनल जा रहा है, कंपनी के नाम से छीनल जा रहा, कभी अतिक्रमण भय रहा, कभी सड़क चौड़ीकरण भय रहा, तो माटी तो तनी टारगेट करिए दिलो, कहाँ रहो माटी। तो आज इस सभा के माध्यम से इतने कहबो कि अब यदि तोहर जमीन जीतो कोई ले, टाटा ले, बिरला रहे, अडानी रहे, अंबानी रहे, जमीन के बदले नौकरी की मांग नहीं होगी, जमीन के बदले पार्टनरशिप शेयर की मांग होगी। जमीन हमारी, अब हम नौकरी नहीं, जमीन के बदले हमने नौकरी करे, जमीन के बदले हमने के नौकरी मिल गलो ना तो हमने बुझे नहीं पारले, बुरा नहीं मानिए, लेकिन खासकर जितना हेलो, जितना जमीन के बदले नौकरी मिलल हो, बुरा माने के बात ना हो, लगभग ओकर में से आधा जान माने ओकर महत्व नहीं समझ लो, क्यों पी खाए के हरा गल, काहे हमने नौकर के मेंटलिटी नौकर के भई गेलो, नौकरी कर लिया नौकर के मेंटलिटी भई गेलो। तो युवा पीढ़ी अब चैलेंज रहलो, এটা तोहनी पे चुनौती रहलो, अब मेंटलिटी बदल, नौकर हम पैदा करेंगे, जमीन मेरा है। आदरणीय अंबानी साहब, अडानी साहब, आपके बाप ने काढ़ा नहीं किया है, हमारे पुरखों ने काढ़ा किया है, जमीन बनाया है। जहां तक पानी के शौक तहां तक हमारा हिस्सेदारी लेंगे, इस बात को तय कीजिए। और साथ ही संदेश रहेगा, हम रहें या ना रहें, आने वाली पीढ़ी रहेगी। अब हम दो हमारे दो नहीं, हम दो हमारे दो नहीं, तीसरा पैदा कर, तीसरा निर्मल महतो होना चाहिए। समय के मांग हो, तीसरा चाहे बहन रहो, भाई रहो, जे रहो, चाहे रूस, हमें तोरा मनवे खातिर और तोरा बहलवे खातिर ना आइलियो, जे सच्चाई हम देख रहलियो जहां जहां जाइयो हटे तो के आइलियो, इस दो नहीं तीसरा, और तीसरा के निर्मल महतो बनाओ। अगर बहन भी रहो तो क्रांतिकारी बनाओ, भाई भी रहो तो क्रांतिकारी बनाओ, ओकरा पिता ओकरा पिता ओकरा बीस खियाओ, लेकिन my माटी मानुष खातिर लड़े सिखाओ। ये बेटा जिम्मा रह, इटा तैयारी कर, नहीं तो आने वाला दिन जो साजिश भय रहलो तो और पहचान धीरे धीरे खत्म हो जेतो। तोर पहचान निसंदेह खत्म भऽ जेतो। काहे कि आज खतियान आधारित अगर स्थानीय तय नहीं भेलो तो केओ कखनो आ जेतो। एकर से पहले जितना भी तो टीचर के बहाली हलै, दरोगा के बहाल गेलै, सब गेलै। जब झारखंड राज्य अलग भेल हलै ना, तो एगो बिहार के मंत्री में नारा भी दिल हलै कि अलग हुआ झारखंड अब खैया शकरकंद, कि झारखंड अलग हो गेलो अब शकरकंद खैया। तो बिहारी बहुत होशियार रहे और बंगालियों दियो जाने दू जान आगू पीछू हमनी खलो ना, इतना हमनी मेंटलिटी कि आज ओखनी विधायक के भले हमनी के लागो, विधायक के हमनी के लागो, अफसर के हमनी के लागो की नहीं ना लागो, अफसर के तो हमनी के नहीं लागो। तो ओखनी ऐसा कलम चललै, ऐसा कलम चललै कि आज ओखनी जब भी आ सकल तब तक आ सकल, जब भी ओखनी आ सकल ऐसा नीति नियम बनाए दिले। तो हटे तो रोके को, हटे रोके को और लड़ाई हटे लगो। अगर ये लड़ाई नहीं लड़ा तो आने वाला पीढ़ी लड़ लियो नहीं पाते, आने वाला पीढ़ी यदि कहबा कि लड़े के साहस कर तो लड़ लियो नहीं पाते। और सीधा बात हो, अब थोड़ा सा तो क्रिकेट तो सोभिन देखा, क्रिकेट देखा है ना, तनी उदाहरण देंगे। शिवनारायण चंद नाम सुना, शिवनारायण रामपोल, राम नरेश सरवन, रवि रामपोल। तो एखनी नाम में ककरो राम है ककरो शिव है ना, एकर माने तो लोग कहते हिंदू लगे, राम और शिव है ना कि हिंदू जी नहीं, क्रिश्चियन है लोग। क्या है? क्रिश्चियन। अब क्यों? जैसा देश वैसा भेष। इंडिया में तब लोग जब वहां वेस्ट इंडीज गया तो क्रिश्चियन, तो वही हम सीधा कहेंगे जैसा देश वैसा भेष। आप झारखंड में रहते हैं, झारखंड के संस्कृति सीख, झारखंड के भाषा सीख। एक बात बताओ, आसमान में उड़े वाला पंछी के हम कहलिए कि कुड़माली में बजा नहीं ना कहलिए, तो तुम्हें भोजपुरी बजिए हैं चाहे मगही बजिए हैं, बजा हमरा कोई आपत्ति ना हो, हमें तोरा कानूनी अधिकार नहीं देबो, हमें तोरा हमार कॉलेज में तोहर भाषा पढ़ाई नहीं, ईटा लड़ाई लगे तोरा बजा, हमें तोरा अधिकार नहीं देबो। अब भेदभाव की माना कि नहीं? एग्जाम दिए वाला तो नहीं रहबा कि एग्जाम दिए वाला तो नहीं रहबा, लेकिन एग्जाम पेपर की तो नहीं सेट कर नहीं ना, नहीं ना। भेदभाव है तो माने था तो ना, तो 1952 में अछूतानंद दास के कहानी पढ़ लिया, भारत के IAS लगले पर ओकर साथ की भेदभाव भेल, तो भेदभाव है तो माने था तो। अब भेदभाव कैसे भेतो सेटा बताया स्टूडेंट के साथ भेतो। तोरा पूछ तो झारखंडी है, नौकरी चाहिए, इंटरव्यू में आया है, तो चलो ठीक है छोटा सा काम करो, जीको स्लोवाकिया का स्पेलिंग बताओ, नौकरी तो ले लो। तोरा की पूछ तो जीको स्लोवाकिया का स्पेलिंग, अब पते ना है कि जीको स्लोवाकिया जेड से भेवा है कि सी से भेवा है कि जे से भेवा है कि एस से भेवा है। और ओकरा की पूछ तो गोवा का स्पेलिंग बताओ, ले लो नौकरी तो। इटा कोई हमें एगो मजाक और कथा नहीं कहियो, इटा एगो हो तोर संगे। ओकरा पूछ तो गोवा, GOA Goa, जान के तो स्कूल नहीं गेल हो, जान हो GOA Goa. इको स्लोवाकिया एगो इंग्लिश के जे टीचर लगे प्रोफेसर उ नहीं कह पाते कि जीको स्लोवाकिया के स्पेलिंग की भेवा है। तो तोहनी के साथ साजिश में, तो तोहनी की हमनी लगातार हमनी के साथ साजिश में। तो हेलो, तो ये साजिश थी तो माने भतो, आज साजिशे भले ना कि ओकरा 8 गो स्टूडेंट है मैथिली पढ़े वाला और 5 करोड़ टका खर्चा कर दिले, और हमने 4 साल से रैली कर रही है, विनोद बिहारी धाम से लेके धनबाद तक लड़की के लिए पैदल मार्च करके आवो है, लेकिन अभी तक कुड़माली के मांग पूरा नहीं भेलै, अभी तक नहीं भेलै। अब एगो कर देखो 6 महीना में कोई कोर्स I गेलै है ना, तो यह गिला चीज समझे तो आज लड़ा तो इटी हमनी के दूसरा पूरा स्टेट, हमनी के स्टेट के अलावा जितना बाहर के राज्य है ओखनी हमनी के साथ खड़ा है, ऐसा बात ना है। कहीं अपने जाना है कि झारखंडी अपन हक अधिकार खातिर लड़ रहा है, हमनी कोकरो कि हमनी बिहार के लिए बिहारी तक मांगे अपन अधिकार, और गेबो कर लिए तो मारी के भगाए दली दुलमी के उमेश महतो के, दुलमी के उमेश महतो के मारी के ढड़ा के भगाए दली। हमें 7वां रैंक बेचारा 7वां रैंक हलै, बिहार टेट में 7वां रैंक लेके आले मास्टर बनेले, मारी के भगा देली, हम गेबो कर लिए तो। और तो आज भाईचारा के बात करे हैं, कहाँ लो तखन भाईचारा की बताओ। तोरे को बागमारा के कोई एगो प्रमुख होले एकर से पहले। बागमारा के प्रमुख लगलो। वो जब 5 साल भय गेलो प्रमुख के, बिहार जाके कांस्टेबल बन गेलो। खुला हो। हटे तो लड़ाई लगो। हाँ। बिल्कुल हम तो राज्य सरकार से हटे अपील करबै कि जब तो बैंक अकाउंट के आधार से जोड़ दली, वोटर आईडी के भी आधार से जोड़ दे। वोटर आईडी को आधार से जोड़िए तो पीआरपी नारायण को पता चलेगा कि विधायक होने का औकात, तब राज सिन्हा को पता चलेगा। ई जो अतिक्रमण भय रहलो ना, 2 दिन ना आलो तंबू काटलो, तीसरा दिन वोटर आईडी बन गेलो, हटे तो लड़ाई लगो। एटा स्वीकार नहीं करते, हटे लड़ाई लगो। तू आइडेंटिटी, तू पहचान, तू डोमिसाइल नहीं चल। एक देश एक वोटर आईडी एक जगह वोट कर, और हुए कर जहां पर बापया खतियान हो, हिया नहीं। कमाई ले अच्छा बात, कमो ईमानदारी से कमो, लाखपति बन जो अरबपति बन जो, हमरा कोई मतलब ना हो। हिया तोरा कानूनी अधिकार नहीं दे, हिया 2 वोटर आईडी नहीं चलतो। काहे तो बहुत चिंता के विषय लगे। आज तो बाहरी लोग विधायक और सांसद बनल हो ना, पता हो कि नहीं मुखिया भी बन गए तो कि कौन दुनिया में है, मुखिया भी बन गया तो कहाँ है, कहाँ जी मेरे झारखंडिया एकत्र हो कहाँ जेबे कहाँ। अरे हमने क्या सदियों से भिनू पहचान रहा है, हमने क्या सदियों से भिनू पहचान रहा है। थोड़ा सा इतिहास के बात करबो, पढ़ल लिखल शोभा। 1865 में को कानून बनल है, इंडियन सक्सेशन एक्ट। 1865 में एक कानून बनल है, इंडियन सक्सेशन एक्ट, और पूरा इंडियन कानून डिमांड निकला। लेकिन 20 साल बाद अब निकाला है कि नहीं नहीं, छोटा नागपुर में जितना लोग रहो एखनी भिनू लोग लगो, एखनी भिनू लोग लगो। वो कानून ठीक है 1913 में रद्द कर दिया। गोटे इंडिया में मान्य भय गेलै कानून टी, इंडियन सक्सेशन एक्ट गोटे इंडिया में मान्य भेलै, लेकिन छोटा नागपुर मान्य नहीं भेलै। की कहलै एखनी भिनू लोग लगो। और अब पारसनाथ के पहाड़ और दामोदर के आचरा भी कह रहा एखनी भिनू लोग लगो। कुछ दिन पहले वो पेपर कटिंग देखला कि ना, जैसे सिंहभूम के राइटर सब में कहला कि हमारी करोड़ों साल से हमारी सभ्यता है, लाखों साल से हमारी सभ्यता है, कहला ना नहीं कहले। तो हमनी के शुरू से हमनी पहचान, हमनी पहचान ठीक है, इंग्लैंड मुगल और भी यूनानी ईरानी क्यों भी आए, क्यों डिस्टर्ब नहीं कर पाए। 1700 से पहले, 1700 के जो टाइम है, से पहले दुनिया मालूम भी ना आए कि हमने ये लोग रहा है। इस जंगल में, झारखंड के जंगल में मांदर के थाप में बजवे वाला खेती करे वाला लोग रहा है। इटा तो अंग्रेज में के पता कर ले कि यहाँ लोग रहा है। बहुत जाने कहतो कि बिहार से पहले झारखंड कहाँ कहते रहो ना, कि बिहार से पहले झारखंड कहाँ कहते रहो ना। अरे भाई तो बिहार कब बनल? 1912। बिहार कब बनल? 1912। CNT 1908 में बनल है। छोटा नागपुर टेनेंसी एक्ट, छोटा नागपुर टेनेंसी एक्ट, छोटा नागपुर तो झारखंड बनल है। तो एहते अखनी के दर्द होए लागल है कि झारखंडी पढ़े लागल, झारखंडी पढ़े लागलो, लड़े लागलो, एते एते दर्द है कि झारखंडी एकर से पहले जुआन भेल थे। झारखंड के लोग एकर से पहले जुआन भेल थे, अब हमने सियान भेल लगलिए, अब हमने सियान भेल लगलिए, तकनीक पेटे दर्द हो गया। बाकी जे अपन खाए ना ओकरा कभी दर्द नहीं, जे लोग के छीन के खाए ओकरे पेट में दर्द है। अब थोड़ा सा बात करबै, माटी के बात भेलै, इतिहास के बात भेलै, भूगोल के बात भेलै, अब थोड़ा भाषा के बात होना चाहिए। सबसे पहले ईटा तो नहीं जाने है कि हिंदी हिंदुस्तान के ईटा माने है कि गलत बात हो, हिंदी हिंदुस्तान की भाषा नहीं लगो। हिंदी उत्तर भारत की भाषा है, दक्षिण भारत की नहीं। जब 1965 में जब सरकार कानून बनैला कि हिंदी के गोटे हिंदुस्तान के भाषा बनाओ, तमिलनाडु कहला हिंदी के राख, जहाँ लगो तहाँ राख, काहे तोहनी दबंग लोग लगे, तोहनी आबे तो हमार सब कुछ छीन लेबे, हमें नहीं मानबो। ओखनी 12 गो लोग के माचिस मार लेला, लेकिन हिंदी के हिंदुस्तान के भाषा नहीं मानले। 12 गो लोग के खुद के जला जलाए, अरे अपन आपके जलाले का अपन भीतर बुतरू के भविष्य खातिर 12 गो लोग के खुद के जला लेला, लेकिन हिंदी के हिंदुस्तान के भाषा नहीं मानले। जाना हले MP UP Bihar Himachal एकनी दबंग लोग लगो, एकनी तमिलनाडु है तो भोला भला लोग एकनी अपन भाषा के माध्यम से अतिक्रमण करतो, जिसमें झारखंड के करतो। 2020 में मोदी सरकार में भी आयल है एगो विधेयक, जानकारी होना चाहिए। कि राख हिंदी जहाँ हो तहीं राख, हिंदी जहाँ हो तहीं राख, या तमिलनाडु लागो तमिल जाने है तो आओ, नहीं तो गारे रहो। सैटा ओह कट्टरता झारखंडी के भवे है तो हमार भाषा हमार कल्चर जाने है तो आओ, नहीं तो गारे रहो। काकी रामपाल सिंह मुंडा के लाइन खा है कि जहाँ जहाँ तक मानव किताब जाती है वहां तक झारखंड है। तुम मानव नहीं समझते हो, तुम मानव नहीं जानते हो, तुम झारखंडी नहीं हो। झारखंड के विशिष्ट पहचान है ओकर बोली चाली रहन सहन, तो झारखंडी के हैं तो बजक काला भेड़ा माड़ा डाड़ा पीड़ा डंडे बजक जानबो बचका ना कारा ना काला रा रो ना रा रा तो बजक जानबो झारखंडी बजक कोई खाली बजक नहीं, काला भेड़ा माड़ा पीड़ा डाड़ा झारखंडी तो बजा कितने ऐसे झारखंड बना भाई। ससुर जी में गिफ्ट में दलाए, छाती में गोली खाए लाए निर्मल दा ये गोली खाए लाए तब झारखंड मिला लाए। आज पेटे दर्द भले मान लो, आज पेटे दर्द भले नहीं मानबो। झारखंडी झारखंडी झारखंड में हमार पहला अधिकार होना चाहिए। हमें तो यहाँ जब एक डाले नहीं गेलियो, हमें तोरा छीने नहीं गेलियो, तो हमारे यहाँ क्या चाहिए। अच्छा और एक बात बताओ, कभी हमने कोई डीसी के विरोध कर लिया कि डीसी तुम बाहर बाहरी है नहीं? उटा संवैधानिक लगे, डीसी आईएएस आईपीएस के मामला में उटा संवैधानिक लगे, उटा आवे पारी। कभी हमें कोई प्रोफेसर के कहलिए नेट जेआरएफ लगे, नेट जेआरएफ पर प्रोफेसर कहलिए तो अपन घर जो अब तो फर्जी बिना खतियान के जाति आवासीय बनेबे, पैसा चोरी से पैसा लेबे और दरोगा पुलिस और चपरासी भी तोय बनबे, उटा तो विरोध करबे करबो। दरद हेतो चाहे पूरा हेतो चाहे पीड़ा हेतो, हमें कभी डीसी के विरोध कर लिए की, हमें कभी एसपी के विरोध कर लिए की, बाहरे बा अब दरोगा भी तो ही बनबे और हमें की करबै अपन राज है तो लेके भीख मांगबै तो आप ना चलतो कोई तो ओकरा जता दी, ओकरा बताओ कि निर्मल के माटी लगो, कि निर्मल के माटी लगो, ओकरा बताओ ओकरा जताओ। आज नहीं लड़ले, आज नहीं सामना करले, आने वाला दिन तोर गिरर बुतो तोर से सवाल करतो कि तो इतना नामर्द हले, तो निर्मल दा के मान हले, तो बिरसा मुंडा के मान हले और हथियार घुटना टेक दली। लड़ाई हमनी संवैधानिक लगाए, संविधान चीख चीख के कह रहा है, हाईकोर्ट कह रहा है, दो राज्य में आइडेंटिटी नहीं होना चाहिए, दो राज्य में आइडेंटिटी नहीं होना चाहिए। हटे तो लड़ाई लगे, तो जेल भी लगे, तो रास्ता से आओ ना मेन रोड से आओ, के मना कर लो बारी बाटे घर ना देख के आवे नहीं देबो, बारी बाटे घर ना देख के आवे नहीं देबो। तो यहाँ हमर गेट लागल है, हमर तारन तोरन द्वार है, द्वार दिया ना कतरब कर पे लगे और यहाँ द्वारिया तो काबिलियत हो तो द्वार से ढो तो कौन हो लगे, मास्टर लगे, वकील लगे, इंजीनियर लगे, द्वार से ढो घर ना देगी के नहीं देबो, हटे लड़ाई लगो आउटी तबे हथियार के बात हो, घर ना पिछुआ नहीं देबो, घर ना देगी के माताई गोरु निया जे पीछू से चिरी फाड़ी के आवे हैं, हटे बंद करो, हटे लड़ाई लगो। तो आज तोनी से विनम्र अपील रहा है, ये लड़ाई की साथ दिया। अच्छा एक बात याद हो, दिल्ली चलो के नारा क्या दल है, नेताजी में दल, कहां से दल है, सिंगापुर से दल है, लेकिन इंडिया में कहां से दल है, झारखंड से दल है, हजारीबाग से दल है। 1925 में नेताजी में हमार माटी से नारा दल है दिल्ली चलो, आज रांची चलो के नारा। तैयार हो? माटी के हवा हम लोग कोई पार्टी नहीं, पार्टी नया बना है पुराना बना है, आज पार्टी है कल खत्म भा जता, माटी जल्दी खत्म भा जतो। से दिन की तो ऑटो बताए दे तनी फिल्म के बात करबै, बाहुबली देखला, बाहुबली देखला, देवसेना और बाहुबली ना, जब देवसेना और बाहुबली के पहली बार भेंट भेव है, कहाँ भेव है याद हो तनी याद करो, देवसेना और बाहुबली के पहली बार भेंट भेवा जानू कटप्पा से भैंस बदल के जाए, तब देवसेना से तलवार से लड़ाई कराए, बाहुबली इंप्रेस हो जाए बेचारा। हुआ एगो जिक्र भेवा एगो वर्ड के, अब ध्यान दिया, हुआ एगो वर्ड के जिक्र भेवा पिंडारी, पिंडारियों ने हमला कर दिया। हुआ एगो वर्ड के जिक्र भेव है पिंडारी। फिल्म माने की कल्पना, रियल नहीं है ना, लेकिन तोहनी के जानकारी होना चाहिए 1800 के टाइम में पिंडारी इंडिया में रहा है। अगर तो है तो जेपीएससी के सिलेबस तो थोड़ी ध्यान से पढ़िए, जब इंग्लैंड के काल है तो थोड़ा मिलतो पिंडारी। भारत देश में जन बाहुबली में कल्पना कहलो ऊ जाति के लोग, ऊ जनजाति के लोग, ऊ समाज के लोग वास्तव में पिंडारी रहा। ओकर भाषा हलै, ओकर रहन सहन हलै, ओकर संस्कृति हलै। आज पिंडारी एगो नहीं बाचल है, आज पिंडारी एगो नहीं बाचल है। कहूँ यदि आज नहीं लड़ले तो जन समाज के लागे जन कौन तो नहीं बाचल। এটা इतिहास कह रहा है, এটা इतिहास कह रहा हो। आज माटी खातिर लड़बे तो समय काफी दलिया है। एगो लास्ट बहुत फैक्चुअल बात करेगा कि एगो भाषा में दूसरा भाषा का हमने कैसे डर लगा। भोजपुरी भाषा के भी सरकार में कानूनी मान्यता नहीं दिला, नहीं दिल है ना। से अखनी का घर घर ढुक गेलो, बिहार रो भोज रो पार्टी रो साटी रो से घर घर ढुक गेलो। जबकि एक बात बताओ, एको गाना ऐसा हो जब भाई बहन बैठ के सुने पारे तो उन्हीं का बात एको गाना है ऐसा की जब ओकरा सरकार सपोर्ट नहीं करल है, जब ओकरा सरकार सपोर्ट नहीं करल है से वो घर घर ढुक गेलो। तो जब दिन सरकार सपोर्ट करतो से दिन कहाँ जेबे। और एक बात कि भोजपुरी से डर काहे से पूछ, एगो विद्वान में कहा है literature is the mirror of society. समाज साहित्य समाज का दर्पण होता है। यानी सिनेमा में जानता हमने देखे और नीचू भेवो এটা माना है ना। अब कहबा कैसे तो छोटे के तक कहे ना है चुलटी कहाँ कटेल है, बोले रोनाल्डो के टीवी देखा। चाहे बहन चुलटी लाल कैसे कह लेना, प्रियंका चोपड़ा के देखा लेने। तो सास और पुतहु काहे लड़ गेलो, आ देखा लेले सीरियलटा सास भी कभी पुतहु थी। मतलब कि सिनेमाटा के असर समाज जी है, माना है ना नहीं माना है। तो भोजपुरी एक सिनेमा हो, तोहर भाषा के सिनेमा ना हो, तोहर भाषा के ठीक से गीत गजल कोनो ना हो। भोजपुरी ठीक एगो सिनेमा हो, ओकर भाषा के सरकार सपोर्ट नहीं करल हो से तोर घर घर जगह तोर संस्कृति चौपट कर दलो। तो जिन दिन सरकार सपोर्ट करतो तो खुद सोच की करती। जबकि अब हम कहते हैं कि हमनी संस्कृति बहुत खूबसूरत है। अब my बहन सबके अंतिम शब्द कहबै, जखन हमनी के बियाह भेवे तखन देखिए बेटा छुआ के बियाह भेवे आम गाछ से और बेटी छुआ के महुआ से भेवे, हाँ कि ना। हमें बहुत छोटे की तरह लगियो, लेकिन अपन बुद्धि के आधार पर हमें दूगो बात कहियो। बेटा छुआ के आम से ही खातिर भेवे ओकर वैज्ञानिक आधार की, अगर तो कोई भी चाय या गर्म पानी में आम के पत्ती अगर डाल के पीबे तो उ पिए तो थोड़ा बलवान होता। और खातिर ओकर এটা साइंटिफिक हम अपन आधार से कहीं पढ़ल नहीं हो, अपन सोच से कह रहा हो। तो आम से ओकर खातिर करल जाए कि अगर तो कभी सर्वे करना हो, तोरा टेस्ट करना हो तो कर लिया, डबकल पानी डबकल चाय में आम के पत्ता डाल लिया, तोरा मजबूती मिलती। अब बेटी छुआ महुआ से ना, तो महुआ जब भी बेटी छुआ गर्भ में किधर रहतो ओकरा महुआ के सेवन करेगा, ओकर गर्भ भी मजबूत रहतो, किधर भी आपका बेटा चाहे बेटी। हमनी के संस्कृति जबकि ओकरा कुछ स्कूल कॉलेज कभियो नहीं गेल के तोर नानी स्कूल गेल हलो की गो नहीं ना, नहीं ना से अखनी आम और महुआ संगे बियाह कर देले तो इटा बियाह नहीं कर रहल, इटा के एगो आधार एगो साइंटिफिक रीजन है। तो हमनी के अगर डाउट हो तो प्रैक्टिकल करी लिहा। बेटी टी के महुआ के खेत में जखन गर्भवती हो तखन और बेटा टा के आम के चाहे डबकल पानी चाहे डबकल चाय ट्राई करी लिहा। तो हमनी के संस्कृति बहुत शुद्ध है, बहुत सुंदर संस्कृति है। इंग्लिश वाला के लिए राइस कहते हैं, हिंदी में भात कहते हैं। हमने की कहबा है अधन चार लास्ट सकरी, झूठा भात का सकरी कहबा। तो कितना खूबसूरत हमनी के भाषा, कितना खूबसूरत है ना है। तो अच्छा बहुत कह लियो, बुझाए पर लियो, बुझाए पर लियो तोहनी के काकी रोपनी लगा लड़ाई टी तोहनी के लगो हरवा खत्म ट्रैक्टर चल गेलो खेते, बुझाए पर लियो नहीं तो फिर दूगो इंजेक्शन लेबे आधा घंटा भाषण देबे। बिहान 4:30 बजे भोर वोमिटिंग खूब भेलो, बिहाने दूगो इंजेक्शन खुबेलियो अब मिली। काकी हमार मकसद एके है, हम रहे या ना रहे, विनोद बाबू के सपनों का झारखंड, बिरसा के सपनों का झारखंड, निर्मल दा के सपनों का झारखंड बनना चाहिए। कि सवाल बनकर फिर खोलना, जो बन पड़े सो जवाब रखना। सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना। मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना। कि अरे ओ विधायक मंत्रियों, तो झारखंडी को स्वीकार चुनौती है। जो बात समझ में ना आए झारखंडी तुमको समझा देंगे, तुम्हारा तर्क वो मिट्टी में मिला देंगे। जिनके दम पर उछलते हो उन्हें भी लिए आना, जिनके दम पर दम भरते हो सबके सब चले आना, वे भी चख लेंगे स्वाद गदा का जो मन में बैठे हैं। बिरसा निर्मल के तुनीर में बाण बरसों से व्याकुल बैठे हैं, बरसों से व्याकुल बैठे हैं। कि हेमंत बाबू अब याचना नहीं रण होगा, अब याचना नहीं रण होगा, जीवन जब या मरण होगा, युद्ध अब ऐसा होगा पहले ना कभी जैसा होगा। भाषा से भाषा टकराएगा, भाषा से भाषा टकराएगा, फिर से कुछ न बच जाएगा। जीवित जन अंधर होंगे, मरने की लाचारी होगी। इस सर्वनाश की हेमंत बाबू तुम पर जिम्मेवारी होगी, तुम पर जिम्मेवारी होगी। तो सबसे पहले धन्यवाद आयोजन कमेटी के धन्यवाद, माय काकी जेठी सबके विशेष धन्यवाद, प्रशासन के टीम है अग्नि के विशेष धन्यवाद, थाना प्रभारी महोदय अगर तमाम स्टाफ के विशेष विशेष कोटि कोटि धन्यवाद। और सभी जाना है, गोटे देश जाना है कि झारखंडी लोग तबे तिताए जाए जब कि अगर माटी बेटी रोटी में संकट डाले। तीर धनुष रघुनाथ महतो कब उठेले चुहार विद्रोह में? जब अंग्रेज माटी छीने एले। बिरसा धनुष कब उठेले? जब अंग्रेज माटी छीने एले। तो झारखंडी तबे तिताए जब के हुआ गलत नियत लेके आवे। तो अब इजाजत चाहबो, एक बार नारा गूंजे चाहे कि कैसे लिया झारखंड, कैसे लिया झारखंड, कैसे लिया झारखंड। झारखंड के तमाम वीरों को हुल जोहार। माटी हमारा अधिकार तुम्हारा नहीं चलेगा, माटी हमारा अधिकार तुम्हारा नहीं चलेगा। सबके जोहार कराइए, सबके धन्यवाद। कुछ भूल चूक भले तो और बीच के बेडगिदर लागियो, भाई लागियो, बेटा लागियो, माफ करवा। जय झारखंड, जोहार झारखंड।